लक्ष्मी जी की कहानी, धन वर्षा करने वाली लक्ष्मी माता की कहानी। लक्ष्मी माता आपकी जय हो। एक बार एक लड़की थी, वह हर रोज पीपल में पूजा करके आया करती और लक्ष्मी जी का नाम लिया करती, विष्णु भगवान का नाम लिया करती। खूब पक्की भगत थी। तो एक बार पीपल में से आवाज आई, "मैं तेरी सहेली बनूंगी।" वा लड़की डरगी। वा वो सोच्या, "बेरा नी कौन बोले है।" तो उसकी माँ बोली, "बेटी, आजकल तू अनमनी धनमनी किस तरह बैठी रहे, चुपचाप बैठी रहे, के बात होगी?" जद वा बोली, "मैं पीपल में पूजा करन जाऊं तो पीपल में से आवाज आवे। न्यू बोले, पीपल में तो लक्ष्मी जी का वास है।" तो न्यू बोले, वा कहे, "मैं तेरी सहेली बनूंगी।" बहुत अच्छी बात है, सहेली बनेगी तो उसने कह दे, "भाई, बन जा।" अगले दिन वा फेर गई पीपल में पूजा करने, न्यू बोली, "सहेली बनूंगी।" "सहेली बनेगी तो ठीक है, आपा दोनों जनी सहेली होगी।" न्यू बोली, "तू मेरे घर जीमण आ जी।" वा फेर घर आई, उसके माँ बाप पूछे, "बेटी, के बात होई?" बोले, "लक्ष्मी जी मन्ने जीमण ने बुलाई है।" बोले, "जा आ बेटी।" वा चली गई। गई तो लक्ष्मी माता उसने सोने की चौकी पे बिठाई, सोने की थाली, सोने की कटोरी, सोने का गिलास में पानी दिया, 56 प्रकार के व्यंजन उसने परोसे, बहुत लाड चाव करे उसके। और जब वह वापस आन लगी तो अशरफियाँ की थैली उसका हाथ में दई और जाती का उसका पल्ला पकड़ लिया। न्यू बोले, "मेरा पल्ला क्यों पकड़ा?" न्यू बोले, "मैं भी तेरे घर जीमण आऊंगी।" ठीक है, वा आगी घरां, आगी तो वा फेर चुपचाप बैठ गई। उसके माँ बाप बोले, "बेटी, तू लक्ष्मी जी का जीम का आई और इतनी धन माया लेकर आई, और फेर तू न्यू कह भाई।" न्यू बोले, "पिताजी, वा न्यू कह मैं तेरे घर जीमण आऊंगी।" "आ जाएगी बेटा, आ जाएगी।" तो न्यू बोले, "मैं उसा का उसा जिमाऊंगी जिसा वा मन्ने जिमाए था।" "ठीक है बेटा," न्यू बोला, "जिमा दियो।" वा अगले दिन आपके आंगन में बैठ गई, चौमुखा दीवा चास लिया, लक्ष्मी जी का हाथ जोड़ के बैठ गई, "माता, मेरे पे तो कुछ भी कोनी इतना जितना तू मेरे पे वैभव दिखाया है।" और हाथ जोड़ के प्रार्थना करने लगी। इतने में एक चील आई और एक राजा की रानी नहावे थी, राजा की रानी का हार उठा लेगी और उसके लड़की का आगे वो हार, नौ लखा हार गेरगी और उसका दीवा उठा लेगी। पीछे वा बाई हार में से लड़ी तोड़ के मोदी कने गई और कहा कि इसकी सामग्री दे दे। जद वो पूछा, "के चाहिए?" वा बोली, "सोने की चौकी चाहिए, सोने की थाली चाहिए, सोने की झाली दे दे, मोर रुपया, शाल दुसाला, 36 प्रकार का भोजन हो जावे, इतना सामग्री दे दे।" सारी चीज ले आई, खूब तैयारियां करी, रसोई बनाई। जब वा गणेश जी का आगे, लक्ष्मी जी का आगे हाथ जोड़े, "गणेश जी महाराज, लक्ष्मी माता आओ।" आगे आगे गणेश जी आया, पीछे लक्ष्मी जी आई। वा पीढ़ा घाल दिया और सहेली को कहा कि पीढ़ा पे बैठ जो। लक्ष्मी जी कहो, "मैं पीढ़ा पे तो राजा रानी के ही कोन बैठूं, मैं बाई तेरे किस तरह बैठूंगी?" जद वा बोली, "बाई, मेरे तो बैठना पड़ेगा, के जानेगा मेरा भाई भतीजा, के जानेगा मेरा बेटा पोता, के मेरी बहुआं जानेगी, लक्ष्मी जी से सहेली बनी थी, मेरा 27 पीढ़ियां तक थने उरे रहना पड़ेगा।" पीछे लक्ष्मी जी उसके पीढ़े पे बैठ गई। जद वह भाईली उसकी सहेली बहुत खातिरदारी करी लक्ष्मी जी ने, जिस तरह लक्ष्मी जी जिमाई थी उस तरह ही वह भी जिमाई। अरबों खरबों रुपया हो गया। लक्ष्मी जी उस पे खूब रीझ गई। साहूकार की बेटी बोली, "हे लक्ष्मी माता, आपने मेरे उरे ही रहना पड़ेगा।" और लक्ष्मी माता उस साहूकार की बेटी पे जिसी रीझी, उसके पीढ़े पे बैठी। इसे म्हारे भी कहते सुनते हुंकारा भरते, सबने इतना धन दियो और क्या सबके घर में निवास करियो। हे लक्ष्मी माता, सब पे कृपा करियो। हे लक्ष्मी माता, आपकी जय हो।